भाई बाबू मानो सुन। का बाबा? ए बहुत दिन तारा पढ़त लिखत हो गई पढ़ता रहनु। हाँ एक बात पूछी बताइबो। हाँ बता देम। तो बताओ कि लाल किला कहाँ बा? लाल किला? हाँ लाल किला पटना में बा। लाल किला पटना में बा। लाल किला पटना में बा। पटना में बा। लाल किला पटना बा। तो हमार सर जी तो हुए पढ़ले बड़ो। तो पढ़ो बड़े चल अपना सर चल चल। तो कहाँ सर बड़े चल चल तो पूछ तेरा सर से। आए सर कहाँ पढ़ो बनी? का भइल बा बाबा? भैया ये लाल किला कहाँ बा? तो कह रहे पटना में बा। पटना लाल किला बा। ठीक तो कहता है एगो रउआ बात बताई हाँ, कि तनख्वाह कितना दिन भइल देहला? तनख्वाह कितना 6 महीना भाई? 6 महीना हो गइल। हाँ तो जब तक पैसा ना देम नु तब तक ई लाल किला पटने में रही। की बात बा? हाँ दूसरा जगह ना जाई। जाई तनख्वाह लेके जाई आ तब आके सर लोग से बतियाई। अपना में लूरे नहीं चलाओ तनी पीछे हैं।